केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह नक्सली समस्या के समाधान बर सुरक्षा बल के अधिकारी मन के लीन बैठक। किहिन कि प्रधानमंत्री के मार्च 2026 तक नक्सली समस्या ला पूरा तरह से खत्म करे के लक्ष्य हवय। केंद्रीय गृह और सहकारिता मंत्री अमित शाह ह छत्तीसगढ़ प्रवास के दौरान राजधानी रायपुर में वामपंथी उग्रवाद के स्थिति के समीक्षा करे बर बैठक आयोजित करिन। ये बैठक में सभी सुरक्षा बल के अधिकारी मन मौजूद रहिन हे। संगे संग केंद्रीय गृह मंत्री ह किहिन कि मार्च 2026 तक छत्तीसगढ़ से नक्सल समस्या ला समाप्त करे बर केंद्र सरकार ह संकल्प ले चुके हे। एला पूरा करे बर केंद्रीय सुरक्षा बल के संगे संग राज्य पुलिस के जवान मन ला भी संयुक्त रूप से प्रयास करना हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में केंद्र सरकार ह मार्च 2026 तक नक्सली समस्या ला पूरी तरह से समाप्त करे के योजना बना के काम करत हे। केंद्रीय गृह मंत्री ह किहिन कि सुरक्षा बल के कारण ही पिछले एक साल में नक्सली मन ला काफी नुकसान होए हे और सुरक्षा बल के पहुंच अंदरूनी इलाका में भी तेजी से विस्तारित होवत जात हे। सीआरपीएफ, आईटीबीपी, बीएसएफ और छत्तीसगढ़ पुलिस के साथ में डीआरजी के जवान मन मिलकर के पिछले एक साल में बड़ संख्या में नक्सली मन ला गिरफ्तार करे हें या ओमन ला समर्पण करे बर भी मजबूर करे हें। केंद्रीय गृह मंत्री ह एखर बर सुरक्षा बल के जवान मन ला खास तौर से बधाई दीन। एखर पहिली केंद्रीय गृह मंत्री ह बीजापुर में सुरक्षा बल के जवान मन के बारे में भी वहां के ऑपरेशन के तैयारी के बारे में जायजा लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।